जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू। त संगवारी हो, आज एक बार फिर आप मन के लिए जबरदस्त वीडियो लेके आए हन। अउ आज मैं ह कोनो ब्लॉग शूट नहीं करे हव संगवारी हो, ब्लॉग वीडियो नहीं लाए हव। आज मैं ह आप मन बर लाए हव कि मैं ह अभी का का शॉपिंग करे हव, अमेजॉन से का का मंगाए हव। त चलव आप मन के साथ संगवारी हो शेयर करत हव। वीडियो पसंद आही त लाइक करहू अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी झटकुन सब्सक्राइब करव। त चलव, त संगवारी हो, मैं ह मंगाए हव अमेजॉन से, इतना सारा पार्सल आए हे, देख सकथव। अउ का का हे त एक एक करके आप मन ला खोल के दिखावत हव संगवारी हो। त पूरा वीडियो हे आज के जबर, पूरा वीडियो म बने रहू। त देख सकथव संगवारी हो, आप मन ला दिखात हव। सबसे पहली मैं ह दिखावत हव, ये हरे मोर नाइटी गाउन, नाइट ड्रेस, जेला मैं ह अमेजॉन से ऑर्डर करे हव संगवारी हो। बहुत ही सुंदर है, एकदम मस्त बढ़िया, अउ कपड़ा भी एकदम सॉफ्ट है संगवारी हो, कॉटन के हरे। कुछ इस प्रकार से लुक हे एकर, कॉलर वाला हरे। मस्त बढ़िया है संगवारी हो, देख सकत हो। कपड़ा क्वालिटी भी बहुत अच्छा है, देख सकत हो आप मन ह। एला फिटिंग करवाए लगही, फिट करे के बाद फिर बहुत सुंदर लगही संगवारी हो। एहा कॉटन के बहुत बढ़िया है, देख सकत हो कुछ ऐसे लुक आही। अउ ओकर बाद हवे संगवारी हो मंगाए हन, ये हरे कॉटन के बेडशीट, कॉटन के बेडशीट, पिलो कवर, अउ कम से कम पाँच छः ठन जो है वो मैं हा ऑर्डर करे रहें संगवारी हो, सब ला यूज़ कर रहे हैं निकाल के बेडशीट मन ला। कम से कम चार ठन रहिस हे बेडशीट, सब ला यूज़ कर रहे हैं निकाल के, पूरा ही बस बचे कर लेते हैं। अउ एहू हवय, वो बेडशीट है, वो अमेजॉन से ही आए है। अउ एहू पूरा कॉटन के हरे संगवारी हो, बहुत बढ़िया है। त मस्त बढ़िया प्राइस में संगवारी हो मिलिस हे, एकर वजह से मैं ले, देख सकत हो कितना सुंदर लगत हे। अउ अभी ठंडा के सीजन चलत हे संगवारी हो, त देख सकत हो एला मंगाए हो, काबर कि किचन म काम करबे अउ टाइल्स म पैर ह बहुत ज्यादा ठिठुरथे संगवारी हो, एकर वजह से मस्त बढ़िया एला पहिन ले अउ घर के काम बुता घलो मस्त बढ़िया सुग्घर हो जथे संगवारी हो। त बहुत पसंद आइस हे, एकदम सॉफ्ट हे, अउ एला देख सकत हो कतेक सुग्घर दिखत हे संगवारी हो। ठंडा के दिन में पहिने बर बहुत अच्छा लगथे एहा। एक आइटम ये हरे बेडशीट, वैसे तो चार ठन बेडशीट मंगाए रहे संगवारी हो, आप मन डॉल्फिन वाला, ये वाला, ये ला भी ऑर्डर करे रहे हन। तो ऐसे तैसे कम से कम चार ठो बेडशीट जो है हमन हा ऑर्डर करे रहे हन, अउ दो ठो एमे रहे, अउ दो ठो ला अभी यूज़ कर रहे हन। अउ ये हरे संगवारी हो, अउ सबसे ज़्यादा भारी वजन है ये हरे, ये हरे दीवाल में लगाए के कुछ डिजाइन हरे संगवारी हो, देख सकत हो कुछ इस प्रकार से, बहुत भारी है, लकड़ी के बने है। हाँ, अउ ये जब लग जाही ना संगवारी हो दीवाल में, त देखो कतका सुग्घर लगही तेला। फिर मंगा के रखे हन, लेकिन अभी तक लगाए नहीं हन संगवारी हो। जब लग जाही त घर के रौनक ह एकर से बढ़ जाही संगवारी हो। त ये रहिस हे संगवारी हो हमर आज जो अमेजॉन से ऑर्डर करे हन, तो कुछ सामान कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला झटकुन सब्सक्राइब करव। त चलो बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहा अउ मस्त रहा।